ये देख लव आप मन ह, ये हरे हमर हीरो साहब, मतलब कि मोर पति देव हरे ये ह। तो एकर शादी के पहले के फोटो हरे यहू फोटो ह। तो देखो कैसे अपन हीरोपंती म बकायदा अपन गाड़ी म चघ के फोटो खिंचाए हे, एकदम पतला दुबला रहिस ओ समय ह। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन म। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार है। तो संगवारी हो, आज के जो व्लॉग है ना, वो बहुत ही ज़्यादा स्पेशल भी है। और काबर स्पेशल है, ओहू ले बतात हूँ। वो स्पेशल एकर कारण है, काबर कि आज मोर मम्मी के ओकर शादी के जो एल्बम है, ओला आप मन ला दिखाने वाला हूँ। तो पहली के ज़माना में का है, ज़्यादा फोटोग्राफी तो नहीं होत रहिस हे, फोटोशूट में उतना नहीं लगाते जितना अभी लगाथे, सही बात है ना। तो उस समय भी कुछ कुछ मतलब फोटोग्राफर लगाए रहिस पापा मन ह, पर कुछ कुछ ही फोटो हवय। तो वो फोटो मन ला आप मन ला आज दिखाऊँ, मोर मम्मी और पापा के ओकर शादी के। तो आप मन हमर वीडियो में बने रहो संगवारी हो। चलो फिर आप मन ला एल्बम दिखात हूँ, तो बिना स्किप करके देखू संगवारी हो, ठीक है। चलो फिर आप मन ला एल्बम ला दिखाए के लिए, देखो ये एल्बम ला मैं हाथ मा पकड़ चुके हूँ। तो ये एल्बम मा मोर मम्मी पापा की फोटो भी है शादी की, ओकर साथ साथ मोर रक्षाबंधन के फोटो, मोर कुछ सहेली मन के साथ में फोटो भी है और कुछ फैमिली फोटो भी हवय। तो चलो फिर हमन ह एल्बम के स्टार्ट करथन देखे के लिए, ठीक है। एल्बम ला यहाँ पे रख चुके हों, तो चलो फिर अब एल्बम ला देखथन हमन ह। तो सबसे पहली जो फोटो है, ये हरे सत्यनारायण जी के पूजा होत रहिस हमर यहाँ, तो वही समय के पूजा हरे। तो सत्यनारायण पूजा होत भी रहिस हे, और ओकर साथ साथ में हमर यहाँ बोर भी खना रहिस हे, तो बोर के भी पूजा होत रहिस हे। तो मम्मी पापा मन यहाँ पे बोर के पूजा करत हे। और ये हरे मोर नानी, और ये मन मामी हरे ये ह, और ये हरे मोर मौसी, और ये हरे दीदी और जीजा जो किराया वाले रहिस हे। तो यादगार के लिए दीदी मन के भी हमन ह शादी के फोटो ला रख ले रहे हन, काबर कि यादगार रथे तो फिर अच्छा लगथे फोटो मन ला सब देखे म। और यहाँ पे भी होथे सत्यनारायण जी के पूजा होत, आरती होथे इस समय। और ये मैं हरव, मतलब कि इस समय बहुत छोटे रहे हूँ मैं हा, तो मतलब सेल्फी वेल्फी लेके कुछ ज़्यादा ही शौक रहा है, तो इस समय मैं हा सेल्फी ले हूँ, वो भी साड़ी पहन के ले हूँ, है ना। तो ओकर बाद अउ देखथन, तो यहाँ पे बैठे हमर मम्मी और पापा मन ह बोर के पूजा करत हे। और ये हरे मोर नानी अउ मैं हरव। देखो, ओ समय एकदम पतली दुबली रहे हूँ, तो मोर नानी अउ मैं हरव। तो ये हरे भिलाई में जो गार्डन हवय ना, मैत्री बाग, ओकर हरे। तो हमर नानी अउ मैं गे रहे हन, तो वही समय के हरे ये वाले फोटो ह। ये देखो, यहाँ पे भी हमर मम्मी पापा मन ह अपन पूजा करे थे। तो हमर यहाँ जो पूजा होत रहिस हे, वो हॉल में ही करत रहिस हे। तो महाराज जी ये तरफ बैठे हे और मम्मी पापा मन ह ये तरफ में बैठे हे। और यहाँ पे होत हे बोर के पूजा होथे ना, तो ओ दिन म मतलब ऐसे फेरा टाइप म लेथे थोड़ा से, है ना, मतलब कि गोल भांवर घूमथे बोर के। तो वही चीज ला मम्मी और पापा मन ह घूमत हे। और यहाँ पे आरती होथे, तो सब झन मिलके हमन यहाँ पे आरती करत रहे हन। ये देखो, यहाँ पे पूरा पूजा के अपन तैयारी होए, पूरा जो चावल वावल लगथे, है ना, मतलब पूरा तैयारी करके रख चुके हे। ए जगह हमर मम्मी पापा मन ह अपन बोर के पूजा करत हे, और एमन सब झन अपन खड़े होके देखत हे जो पूजा होत हे ओमन ला। ये हरे हमर घर ती के महाराज जी जो हवय ना, आप मन ला मंदिर देखात हव, उहें के ये ह महाराज जी हरे। तो हमर यहाँ कुछ भी काम होथे ना, तो वही महाराज जी ला सबसे पहली बुलाथे, काबर कि पास के महाराज होथे, तो फिर अच्छा भी लगथे बुलाए म, है ना। तो देख लो आप मन, पहचान लो ये वाले महाराज जी ला, यही महाराज जी हरे। अउ ये हरे हमर चाचा हरे बोड़े गाँव वाले, अउ ये बोड़े गाँव वाले हमर भाई हरे। तो ये है मैत्री बाग के फोटो हरे, शाम के समय के हरे, अउ झरना रहिस ना वही पास, वही जगह के फोटो हरे ये ह। तो मोर नानी अउ मैं, हमन ह दोनों झन हमन मोबाइल से इसने फोटो खिंचाए, लगभग बहुत दिन के पुराना फोटो हरे। अउ ये देख लो आप मन ह, ये हरे हमर हीरो साहब, मतलब कि मोर पति देव हरे ये ह। तो एकर शादी के पहले के फोटो हरे यहू फोटो ह। तो देखो कैसे अपन हीरोपंती म बकायदा अपन गाड़ी म चघ के फोटो खिंचाए हे, एकदम पतला दुबला रहिस ओ समय ह। अउ ये हरे हमर बंजारी के फोटो, ये देखो, ये मैं हरो, अउ ये ह मोर पापा के, ओकर फ्रेंड के, ओकर बेटी मन हरे। अउ ये हरे मोर भाई, देखो कितना सुंदर से स्माइल करत हे। एकदम बचपन के फोटो ला देखबे ना संगवारी हो, एकदम दिल ह खुश हो जाथे, सच में बतात हों। यह राखी के फोटो हरे, मतलब कि मोर बचपन के फोटो हरे, राखी के समय के हा। तो मोर भाई अउ मैं कुछ अइसने छोटे रहे हन, तो मतलब कि हमन सोचे हन कि राखी म अभी हमन खिंचा लेथन, ताकि हमन बड़े होबो ना, ताकि हमन ला पता चल सके कि हमन बचपन म कुछ कइसे दिखत रहे हन, अइसे करके। तो एकरे कारण हमन यहाँ पे फोटो खिंचा रहे हन हमर यादगार के लिए। अउ यहाँ पे मैं करत हूँ अपन भाई के तिलक करके आरती करत हूँ, है ना। तो राखी बांधत रहे हूँ इस समय। तो संगवारी हो, ये हरे मोर पापा के ओकर शादी के फोटो हरे। तो आप मन ला बीच बीच में ही मोर पापा के शादी के फोटो देखे बर मिलही, काबर के जो एल्बम हे ना, ओमा फोटो ह सही ढंग से सेटिंग नहीं होए हे, तेकर कारण आप मन ला बीच बीच में ही देखे बर मिलही। तो ये हरे मोर दादी जी हरे, अउ ये ह मोर पापा जी हरे। तो यहाँ पे का होथे, उहू ला बता देथंव। यहाँ पे मोर पापा के मउर सोपात हे, तो बारात जाए के समय ना मउर सोपथे, मतलब कि वो रसम हरे। तो वही मोर पापा के मउर सोपत हे बारात निकले के समय म मोर दादी ह। अउ ये हरे मोर सहेली मन के साथ म कुछ यादगार के पल हमर मन के साथ म जुड़े रही। हमन बचपन म कइसने रहिबो, बड़े होए के बाद म, अइसे करके ना हमन ह साथ म हमन ह फोटो खिंचा रहे हन। तो ये फोटो ला हमन ह नया साल के दिन खिंचाए रहे हन, एकदम बहुत उमंग से हमन ह नया साल के दिन ये फोटो खिंचाबो करके खिंचाए रहे हन। तो आप मन ला बता देथंव, एमा से मैं कोन हरों, कोन कोन मोर सहेली हरे, सहेली मन ला जान डलहूँ, मैं कोन हरों तेला बता देथंव, है ना। चलो आप ही मन पहचानो संगवारी हो। चलो मैं ही बता देथंव, है ना, आप मन कहाँ ये करहू। तो ये हरों, ये मैं हरों, देखो ये मैं हरों, अउ ये मोर मधु नाम के सहेली हरे, अउ ये ह मोर नंदनी सहेली हरे, अउ ये ह तनुजा मतलब कि छोटी। तो ए सहेली के तो शादी हो चुके हे और एकर अभी सगाई होइस हे, अभी अभी होइस हे एकर सगाई ह। अउ एकर तो अभी सगाई नहीं होए हे वाले सहेली के, मतलब कि कुछ भी नहीं होए हे अभी, मतलब कि देखत हे एकरो लिए अभी। अउ ये फोटो हे, ये मोर बड़े दीदी के फोटो हरे, मतलब कि गंगानगर में जो सृष्टि बोलथों ना, छोटे से छुटकी हमर, ओकर मम्मी हरे, ओकर शादी के पहले के फोटो हरे। अउ ये भी मैं हरव। तो दोनों दीदी हमन ह एक एक ठन डाले हों, दोनों मोर अउ दीदी के फोटो ला एक एक साइड। तो मोला साड़ी के ना पहिन के बहुत ज़्यादा शौक रथे, मतलब फोटो वोटो खिंचाए के वो समय म। तो मैं ह इसने साड़ी पहिन के अपन फोटो खींचे ना। देखो मोर बाल भी उस समय कतना लंबा रहिस हे, मस्त। अब तो बहुत पतला हो गया मोर बाल ह, पूरा झड़ झड़ के। अउ ए हरे देखो, यहाँ पे कुछ रसम होथे, अउ रसम होथे पानी ग्रहण के, कन्यादान के होवत हे ये वाले रसम ह। तो ये वाले रसम ह एक लड़की के लिए खास कर बहुत ही महत्वपूर्ण होथे, काबर कि अपन माँ बाप के घर ला छोड़ के जाना ये बहुत ही मुश्किल काम होथे संगवारी हो, काबर कि बचपन से लेके तो तेहा बड़े तक माँ बाप के पास में रहिबे, फिर अचानक से दूसरा के घर में भेज देथे ना, तो बहुत ही ज़्यादा मुश्किल होथे। ओ पल बहुत कठिन से ही एक लड़की हा दूसरा के घर में मैनेज कर पाथे, है ना। तो यहाँ पे पानी ग्रहण होथे। तो ये हरे मोर बड़ी मम्मी हरे, और बाकी मन ला तो मैं नहीं पहचान पाऊँ, काबर कि मोला पता नहीं है कौन कौन हरे करके। मोला मम्मी सिर्फ बताए रहिस कि ये तोर बड़ी मम्मी हरे, इसे करके। तो ये मोर बड़ी मम्मी हरे, और मोर पापा और मम्मी जो दुल्हन बने हे। तो पहली के जमाना म ना पगड़ी ह कुछ अइसने रहय, अब मतलब कि अब तो एकदम एक से एक पगड़ी आथे, एकदम नया नया डिजाइन मन के आथे, पर पहली कुछ ऐसी रहय पगड़ी मन ह, अउ मोर भी बड़े से रहय, थोड़ा झाला टाइप से, तो वैसी बंधे हे मम्मी के में। अउ ये हरे मड़वा, है ना, मड़वा हरे, मोर मम्मी के शादी के मड़वा हरे। और यहाँ पे बैठे हे मोर नाना जी और ये हरे मोर दादाजी। तो यहाँ पे दोनों झना बैठे हे, तो कुछ रसम होत यहाँ पे भी दोनों समधी ला बैठ के कराए जाथे। तो यहाँ पे अउ सब झन मेहमान मन आए हे, ओमन सब बैठे, देखो पूरा लाइन से बैठे बैठे पूरा शादी ला एंजॉय करत हे, अपन बैठ के मस्त देखत हे। और यहाँ पे होथे फेरा वाले रसम। तो फेरा के रसम के साथ म जो होथे ना, ऐसे पकड़ के हेला जो लाई वाई ला उलदथे हाथ से, वैसने ही यहाँ पे उलदत हे। तो मोर पापा और मम्मी यहाँ पे फेरा लेथे। फेरा लेके बाद म ना यहाँ पे सारा भेंट होथे। तो सारा भेंट होवत हे। तो ये हरे मोर मामा जी हरे। तो देखो मोर मामा जी पहले कुछ ऐसे लगे, मोर पापा मम्मी ल भी देख ला संगवारी हो। अब तो अभी के जमाना मोर पापा मम्मी ल देख डले हो ना, पर यह ओ समय मतलब आज से शायद मोर पापा मम्मी के शादी 30 साल पहले के होई, है ना। तो 30 साल पहले के शादी ला आप मन देखा हो, एंजॉय करो, है ना। तो मोर मामा जी कुछ ऐसे दिखे, पापा ऐसे दिखे और मम्मी, हाँ। तो अब ये हरे मोर पापा के बारात निकले के समय के फोटो हरे हा। तो बारात निकालथे ना, वही समय के फोटो हरे। तो पापा यहाँ पे फोटो खिंचात हे अपन। अउ ए जगह मोर नाना अउ नानी दोनों झना मोर मम्मी अउ पापा के पानी ग्रहण करत हे। देखो यहाँ पे ये परात हरे, जेमा मोर पापा अउ मम्मी दोनों झन पैर रखे हे। अउ ये हरे मोर नाना जी, तो मोर नाना जी ला गुजर चुके हे, जो हा मोर नाना जी ला लगभग 20 साल हो चुके हे गुजरे, है ना। अउ ये हरे मोर नानी जी हरे। अउ ये ह मोर बड़ी मम्मी हरे जो साथ में बैठे हे, अउ ये ह मोर मौसी हरे, अउ यहू ह मौसी हरे, है ना। बाकी मन तो मैं नहीं पहिचानों संगवारी हो। अउ ये जगह सब झन पापा के जो रिलेशन के रहिस ना, ओमन सब झन यहाँ पे सब फोटो खिंचात रहिस हे अपन यादगार के लिए। अउ ए हरे मोर पापा के दोस्त, ओकर फ्रेंड हरे, तो ए बहुत ही क्लोजली फ्रेंड हरे पापा के, मतलब कि हमन एला मामा जी मानथन पापा के फ्रेंड ला, एकदम हमरे मामा असन, सग मामा असन लगथे ए वाले जो मामा हे ते ह। तो आए रहिस हवे हमर यहाँ बिरगांव म ना, तो हमन छोटे-छोटे रहे हन, तो मामा जी ह फोटो खिंचाए बर जिद करिस हे। तो ये जो मंदिर हे ना, वो बंजारी माता के हरे। तो बंजारी माता म बहुत सारा मंदिर हे संगवारी हो, मतलब कि शंकर भगवान हे, हनुमान भगवान हे, विष्णु भगवान हे, बहुत सारा भगवान हे। तो वैसे हमें हनुमान भगवान जी के पास म हमन ह फोटो खिंचाहन। तो देखो, बचपन म मैं कुछ ऐसे लगंव। और ये हरे मोर भाई जो एकदम छोटू से, लगभग मोर भाई शायद साल 2 साल के हे, ऐसी लगत हे। और मोर पापा हरे, और ये हमर पापा के दोस्त हरे। और ये हरे सत्यम, मतलब कि जो सृष्टि हे ना छुटकी, ओकर मामा जी सत्यम नाम हे ओकर, वो हरे। और यहाँ पे हमन सब फोटो खिंचात रहेन छोटे म ही, तो मोर भाई हे देखो कतना मस्त एकदम खिलखिला के हंसत हे, बहुत ही अच्छा से, है ना। और ये ह मोर जो पापा हे ना, ओकर दोस्त के बेटी मन हरे। और ये ह मोर प्रवीण के जोड़ के ही हरे, मोर भाई के जोड़ के ही हरे, तो ये भी जय करत हे। और मैं तो इलायची खात रहेंव, देखो मोर शकल ला, इलायची खावत रहेंव ना, तो वही समय फोटोग्राफर ह फोटो खींच दिस हे, तो पता नहीं चलिस हे। और ए जगह मोर पापा के बारात निकालत हे, तो पहली तो साइकिल म निकाले संगवारी हो, पर अब तो कार म निकालथे नी बारात ला। तो 30 साल पहली साइकिल म निकाले, तो वही समय साइकिल के म निकालत रहिस पापा के बारात ला, तो वही फोटो खिंचाए पापा ह। और ये हरे मोर नानी, और ये हरे मोर अविनाश भैया हरे, ये ह जो अब बहुत बड़े हो चुके हे, मोर भतीजी भी आ चुके हे, है ना। तो ये मोर नानी हरे, ये ह मोर नानी ह, देखो पहले कैसे लगे सुहागन म, है ना। और ये हरे मोर पापा के बुआ जी हरे ह। देखो मोर बड़ी मम्मी ह कुछ ऐसे लगे पहले। ये देखो, ये हरे मोर बड़ी मम्मी, जो आप मन ला बर्थडे में गे रहे हो ना अभी, तो आप मन ला बड़ी मम्मी हरे करके पहचान कराहूँ संगवारी हो। वही हरे, यहीच वाले हरे, यहीच वाला हरे मोर बड़ी मम्मी। ए देखो, एमा तो सब मोरे फोटो, दीदी के फोटो हे। तो मोला इसी कुछ प्रकार के गाउन पहनना मोला पसंद रहिस हे, तो उस समय मैं फोटो खिंचा रहे हूँ। और ये हरे मोर दीदी हरे, वही खमतराई वाले दीदी। ये देखो, ये मोर शादी के पहले के फोटो हरे, ये भी फोटो ह। तो ये हरे, आप मन पहचानो संगवारी हो, ये कोन हरे, अभी मैं नहीं बतावंव, ठीक है, आप मन ही पहचानो कि ए हा कोन हरे। चलो मैं ही बता, तो ये हरे मोर फोटो हरे, जे बचपन के हरे, और ये कब के फोटो है, उहू ल बतात हूँ। तो मोर चाचा के ना, छोटे वाले चाचा है, ओकर शादी होने वाला रहिस हे, तो वही समय के ये फोटो हरे। तो मोर चाचा ह यही वाला ड्रेस ला मोर लिए ले रहिस हे कि मोर रानू बेटी ह पहनही ऐसे करके। तो मैं ह देखो कैसे बड़ा स्माइल के साथ में गजब के फोटो खिंचावत हूँ। और ये हरे मोर नाना और नानी जी हरे, तो दोनों झन अपन म मस्त फोटो खिंचा है। अउ ये हरे मोर पापा जी, जो हा मोर साथ म फोटो खिंचाए हे। तो मोला, मतलब, मोर उस समय थोड़ा छोटे रहे ना, तो मोर तबियत मन ज़्यादा ठीक नहीं रहत रहिस, तो थोड़ा हिनहिनी टाइप म दिखत हूँ, देखो, थोड़ा रोए टाइप म दिखत हूँ। तो उस समय के फोटो हरे यहू। अपन बचपन के फोटो ला देखबे ना, तो एकदम दिल खुश हो जाथे, ऐसे लगथे काश मोर बचपन ह एक बार फिर से लौट आतिस करके लगथे। और ये हरे मोर पापा के फोटो, जेहा शादी के पहले के हरे, जो डोंगरगढ़ गे रहिस हे पापा ह ना घूमे के लिए, तो वही समय पापा अपन फोटो खिंचवा रहिस हे। तो पापा अच्छा ही बताथे कि ये मोर फोटो हरे, डोंगरगढ़ गे रहे हूँ, इसे करके तेकरे कारण जानत हों मैं ह, नहीं तो काला जानती हूँ। तो संगवारी हो, ये हरे मोरो, यहू ह मैं हरों जो साड़ी पहन के अपन फोटो खिंचा हूँ, काबर कि मोला साड़ी पहन के फोटो खिंचाना शादी से पहली मोला बहुत ही ज़्यादा पसंद रहिस हे, तेकर कारण मैं ह ऐसी साड़ी पहन के अपन फोटो खिंचा हूँ। तो संगवारी हो, मैं ह सबो फोटो ला आप मन ला मैं ह दिखा डले हूँ। तो संगवारी हो, आप मन ला मोर मम्मी के शादी के ओकर एल्बम के फोटो आप मन ला कैसे लगिस हे, तहू ला आप मन कमेंट करके बताहू। अउ कुछ यादगार पल रहिस हे, ओकरो फोटो आप मन ला दिखाहूँ, तहू ला आप मन कमेंट करके बताहू। अगर शादी वाले फोटो ह आप मन ला पसंद आ गए होही संगवारी हो, तो वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट कर दू। अउ आप मन हमर चैनल में नवा आए हो, तो हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब करके ही जाहू और यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला तको ऑल मा सेट कर लू, ताकि जब नवा वीडियो आए तेकर नोटिफिकेशन जल्दी से आप मन के पास मा पहुंच सके। तो संगवारी हो, हमन फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ मा। तब तक के लिए संगवारी हो, जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।